आहा का मंगल बा। ओए बाप रे बाप, एकरा आगे तो चांदो फेल बा। कि राउर बेटा एगो ना दूगो बियाह करे के तैयारी कराता। ये शादी नहीं के हो सकत। शीला काय रे? काहे कि हम इनकर बच्चा के माँ बने वाला बानी। हमार बच्चा के माई बने वाला बाड़ी। तुमनी दोनों जानी के रास्ता जो भी हुई, लेकिन मंजिल हम ही हैं।